बिच्छू बाबा हां बोला 20 कल हमरा चली के सलीका में खराब बा आय लड़का के तबीयत खराब बा लड़का के तबीयत खराब है मालिक है ये बतिया हम ही गरीब पैसा का मने करे ते नीचे बैठला ऊपर खड़ा बैठ के रे हां नीचे बैठ तोरा बुझा तो आरवा उसने कत नहीं तोरा बुझात नहीं खे बड़ी मार मारले के हां देखिए मालिक बहुत जरूरी काम बा कितना रुपए लेबे बोल 50,000 रुपया काम बा मालिक 50,000 का 1 लाख 2 लाख ले लिया हमारा लागत है कि हीरोइन चाहिए हाँ। ई दारू पिए खाते को लड़का के तबीयत खराब ना होए हम बताओ तनी मालिक इनका बोल दिक्कत झूठ हो कहत है हमारा मालिक पैसा काम बा कितना लेबे बोल 50,000 दे दी ठीक है 50,000 देम तोरा के तो का देबे हमरा के चुका देम हम पैसा का चुकइबे कौन बिजनेस कइले बड़े का कैसे चुकइबे बताऊ बियाह शादी हो गइल बा हां मालिक बियाह शादी हो गइल बा बियाह शादी हो गइल बा रोए कहीं कुछ बियाह शादी हो गइल बा कब चुकाइबे अब बबुआ 2-3 महीना में चुका देम मालिक 2-4 महीने में चुकाइबो हां हैं हां मालिक आ एकल ना चुका देबो अब चुका देम मालिक एकल में चुका दो ठीक है मालिक आ रुपया दे हम तारा के 2-4-5 लाख के देम एकल में हां चुका दो एकदम दे दी है कबार के कितना लेबो 2 लाख लेबो 2 लाख ले लो 50 लाख के लेबो 2 लाख ले लो दे दी मालिक 2 लाख 2 लाख नो झूठ पकड़ा गइल झूठ पकड़ाइल भाई 2 लाख रे ते आपके 50,000 ते 2 लाख तो दूरे पर डिमांड बढ़ जाता तो सुधा तक ना करा के सुना एकरा के 5-10,000 दे के भगाओ 5-10,000 दो एकरा चल चलो चलो कोठारी में जो